एम इन्ना मेलानी पद्दा गही धरती नू सारना एड़पा गही अगुवाई नू करम शक्ति झंडान इजताचकम एड़पा नू। और अक्कुन एम चाली नू चाला आयो गही शक्ति झंडान इजतालदम। ई बाबस गही एड़पा नू। निंग्है इन्दा नाम हेको बाबा, तेंगा? बंसेर। निंग्है इन्दा दुख तकलीफ मंजा, एन्दर सोचचकय कि इन्ना नीन अपन एड़पा चाली नू शक्ति झंडा इजता लगदय, तेंगा तो? बीमार, बीमार मन्नर एकदम तनी ठीक ठाक मल रअनर, ये चलते। और? और तनी ठीक एड़पा नू बढ़िया से तनी दिक्कतें लग्गी थोड़ा, हाँ, सगरुन ती। ख़द्द ख़द्दर होरमर तनी ठीक ठाक मल रअनर। तो बहुत सारे नम्है आदिवासी आलर एड़पा शक्ति नना गही नामे नना, नम्है समाज नू, नम्है धरम नू, नम्है एड़पा परिवार नू शक्ति नामे ननर की एकदम कोहा कोहा काटी गुट्ठिन ठोका, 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 ठोका की इन्ना काम नन्नर और ढेर बग्गे बग्गे पैसा होनर। गया बासन तारना गही नामे ननर की कम से कम एंगा गे लग्गी कि 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख रुपया तक होनर। अदी के बाद में बहुत सारे भक्तर ऐसा रअनर की कोहा कोहा बकरा तो ख़ेर, गेड़े, किस्सी, इन्ना चीज, मतलब बहुत ज्यादा नुकसान नन्तानर चिनर। अदिन एम इन्ना ठीक नना गे सारना एड़पा गही अगुवाई नू नलख नना लगदम। तो इन्ना सारना एड़पा ता धरम आयो गे अपना परिचय तेंगोर और छोटे छोटे संदेश तेंगोर। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। और एंग्है नामे हिके पिंकी उराँव। एंग्है पद्दा हिके खपामुनी, धर्मेसिन सारना एड़पा गही शाखा नंबर 1 गही धरम आयो। तो इन्ना एका दव ले नम्है जो आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही सत मार्गदर्शक श्री चितरंजन उराँव धर्मगुरु बाबस गही और नम्है जो सारना एड़पा गही अगुवाई नू इन्ना पद्दा पद्दा नू चाला पूरा इन्ना देखी एड़पा एड़पा नू बहुत दुख तकलीफ नम्है पुरखर इन्ना अपना धर्म इन्ना बदला लगर रअनर। तो इन्ना धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू और धर्मगुरु चितरंजन बाबस गही अगुवाई नू इन्ना नाम मेलानी धरती नू बरअर की इन्ना जो कि दुख तकलीफ ती बहुत परेशानी रअनर और अपना धर्मन बल्ला लक्कर रअनर। अदिन इन्ना धर्मगुरु चितरंजन बाबस एका दव ले नम्है धर्मन, एम्है धर्म एन्दरा हिके, अदिन इन्ना कुद्दा कुद्दा चारो मुड़ा उल्ला माख़ा इन्ना नम्है पुरुख भइयोरिन, आयो बाबारिन, होरमारिन अक्कुन ओन जुट नना लक्कर रअदस। अन्नेम नाम दव कुन आयो बाबा भाई बहिन होरमम अक्कुन धर्मगुरु चितरंजन बाबस गही साथ बरा और अपना एड़पा पलिन ता दुख तकलीफन होरमिन चाला आयोन धर्मेसिन और करम बाबासिन सेवा और पूजा नना और एड़पा पलिन हूँ जो कि सात भइयोर गही सातो टोना लेके इन्ना नम्है बीच नू एड़पा नू करम बाबस गही नामे ननर की सात टोना गही, सातो भइयोर गही, सातो गोतनी एकासे सेवा नना लियर, आ सातो गोतनीर गही शक्ति इन्ना एड़पा पली नू करम बाबस गही शक्ति झंडा एड़पा नू इजतादस और एड़पा नू इजतादस और बाहरी हूँ नम्है चाला आयो गही शक्ति झंडा एड़पा नू खड़ा मनी। तो नाम दव कुन होरमम आयो बाबा बरा और नम्है धर्मन चाला आयोन धर्मेसिन सेवा पूजा नना और दव कुनी अपना सुख शांति बेद्दा गे नाम एकसानुम भटकरना मल्ला। नम्है चाला आयो धर्मेस इन्दा कोहाँ धरती नू जनम चिच्चकी रई, तो जरूर एम्है दुख तकलीफन ताड़ ओर तरकुटी ननो। जब नाम सेवा मल ननोत, तो एमा गे नेवा मल ख़क्खरो। तो नाम होरमम दव कुन मिलरअर की चाला आयोन सेवा और पूजा ननोत। अउन्दम बअर की एन एंग्है बानी नू अंत नना लगदम और होरमारिन एंग्है सांसे जतर ले होरमारिन जय धर्मेस। हाँ, तो इन्ना मेलानी पद्दन ता आयो बाबा भाई बहिन ई धर्म गुरु बाबस गही आदेश और शक्ति ती लेके इन्ना इवंदो कोहाँ चाला आयो धर्मे बाबस करम बाबस इन्ना काम और धंधा नना गे चिचका रअदस इन्ना पद्दा पद्दा काला गे एमा गे एका लेखा धरम बाबस एमा गे डहर एदालदस अन्नेम इन्ना बनसेर दादस गही एड़पा नू दुख और तकलीफ रआ लिया। इन्ना एक ख़द्दे रई अदिगे इन्ना होरमी ती लेके इन्ना एन्दरन ख़ोख़ा मोख़ा बल्ला लिया। होरमी नी लेके मनवा ख़द्द एड़ोर बेड़ोर रहचा नकिल एका लेखा दादस केरस और हे बहिन इन्ना एन धरम गही स्थान बरचकी रएन, एंग्है दुखन नीन टाँड़ोय की मला, बअर की इन्ना, ई एंग्है एका लेखा दई बाचा तो एन बाचन की चाला आयो और धर्मे बाबस गही दुआ रई, इन्ना धरम गही अड्डा नू बरना है तो होरमाय गही सुखी और शांति ख़क्खरआ लगी। एन तो अंधा मनवा हिकेन, नकिल आयो गही कृपा और करम बाबस गही दुआ और चितरंजन बाबस गही शक्ति और पिंकी आयो गही शक्ति गने एन इन्ना होरमी दुआ और आशीर्वाद चिआ लगेन पद्दा पद्दा और इन्ना देसा देसा शक्ति का लगी। बअर की मनवा ख़द्दन एन एंग्है इन्ना जियन ती लेके, कायन ती लेके पुकार नना की खंडित नंजान, तो ई मनवा ख़द्दे गही बहुत सुधार मंजकी रई। और ई दादस बाचस की एन जरूर ननोन, इन्ना धरम बाबस गही नामे ती लेके इन्ना पुकार ननय, एन झंडा गड़ी नन्तओन, बअर की ई बनसेर दादस बाचस, तो एन बाचन की ठीक रई दादा, नीन एका लेखा इन्ना सोच और विचार लेके इन्ना धरम गही काम ननोय और एड़पा पल्ली नू करम बाबस गही इन्ना नीन करम झंडा गही शक्ति झंडा इजतओय तो निंगा गही सुखी और शांति ख़क्खरओ। अन्ने लेखा बाचन ती इन्ना धरम बाबस गही आदेश और धरम आयोगर रअना इन्ना एका लेखा धरम आयोगर ती लेके झंडा इजतआलदम। इन्ना एका लेखा ई धरम बाबस गही आदेश और दुआ ती लेके इन्ना होरमी गुसन कादम बरदम। इन्ना धरम गुरु बाबस गही रूपे इन्ना चाला आयो चिचकी रई मानुस गही रूपे जनम करम नकिल एम्है मानिम धरम बाबस इन्ना इजकर रअदस चाली बाली एका बारी एमा गे दुख और तकलीफ मनी हर घड़ी हर मौका इन्ना धरम बाबस इन्ना नामे नन्दम कि हे धरम गुरु बाबा एम्है दुख मनी तकलीफ मनी तो एका लेखा प्रार्थना बिनती नन्दस तो होरमी दुख और दर्दन इन्ना होरमिन तरकोटी ननी चाला आयो और करम बाबस। तो इन्ना एम संगे साथ लेके छोटे कोहा नन्ना मुन्ना आयो बाबा भाई बहिन मिली जुली एम बनसेर ददस गही चाली बाली नू झंडा गाड़ी इन्ना ननलदम तो दव लेखा इन्ना एमा गे इस्ती लेके आशीर्वाद होरमी उल्ला ख़क्खरना चाही। नेखा दिम उलझारका नू और नेखा दिम कत्था नू मल चलरना चाही। इन्ना दव डहरे एका गे धरम गुरु बाबस और धरम आयोगर साथ संगे चिअलनय तो एमा गे ईर गही साथ चिअना रई और संगे संगे एका लेखा डहरे एक और अन्नेम एमा गे चम्बी चम्बी काना रई। इन्ना झंडा इजता लगदम तो बआ चाहोन कि मनुष्य जीवन, मनुष्य जन्म क्यों हुआ है, अदी गही अर्थ अख़ना चाहिए। ऐसा नहीं कि मतलब मनुष्य रूप नू जन्म मंजा और ऐसने उल्टा सीधा ननर की अपना जीवन खतम नन्ना ठीक मल्ला। से ले हर आदमी, हर आलर गे प्रयास नन्ना चाहिए कि जब मनुष्य जीवन मिला है तो मनुष्य जीवन में हमको कर्म और धर्म दोनों ही साथ साथ काम करना चाहिए। अदी गही दिम प्रतिरूप हिको कि इन्ना एड़पा नू करम मन्ने गही शक्ति झंडा इजता लगदम और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा इजता लगदम, ताकि कर्म भी नन्ते रआ और कर्म दिम धर्म गही अनुसार अपना जीवन कमआ। हर छोटे बड़ा काम नू धर्मेस गही नामे नना, चाला आयो गही नामे नना, तबहिम कर्म ही धर्म बनो कालो। और धर्म नू रओत, नाम बछरओत। नम्है मनुष्य जीवन जो रहचा सफल मनो, नाम हमेशा खुश रओत। दुख और तकलीफ गा काना और बरना चीज हिको, लेकिन धर्म गही शक्ति नू रअनर तो ओन्टा सहनशीलता बढ़रई, सहनशीलता ख़क्खरई। दुख बरई ओन्टा भरोसा मनी कि एंग्है गने चाला आयो रई, धर्मेस रअस, एंग्है दुख तकलीफ तरकुटी मनो, अन्ने बअर की अपने आप नू शक्ति महसूस नन्ना। इन्ना एम होरमा मिलजुल के अक्कुन बढ़िया से एम प्रार्थना नना लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। ए अनायादी सुख शांति चिके। ए अनायादी सुख शांति चिके। सुख से रओम, सुखी से रओम। सुख से रओम, सुखी से रओम। एड़पा नू चाली नू शक्ति झंडा इजता लगदम। एड़पा नू चाली नू शक्ति झंडा इजता लगदम। शक्ति झंडा ती रक्षा ननके। शक्ति झंडा ती रक्षा ननके। उल्ला माख़ा सुरक्षा ननके। उल्ला माख़ा सुरक्षा ननके। एम इन्ना। एम इन्ना। रानी पद्दा गही धरती नू। धरती नू। सुनीता आयो गही। सुनीता आयो गही। एड़पा नू। एड़पा नू। झंडा इजता लगदम। झंडा इजता लगदम। झंडा इजतानन ती। झंडा इजतानन ती। मुन्द बारेम। मुन्द बारेम। धरती आयोन ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, चाली दिम चाला गही शक्ति चिके। जय धरती आयो। जय धरती आयो। आहे धरती आयो, हे चाला आयो गो। जिया निंग्है पुपुले का भला काया निंग्है पुपुले का। इन्ना और पुपन एरी जिया ललचारी, काया जुगाड़ कमा दायो, काया जुगाड़ कमा दा। हे धरती आयो, हे चाला आयो गो, जिया निंग्है पुपुले का भला काया निंग्है पुपुले का। तेम अक्कुन एम धरती पूजा नना लगदम। जो अतख़ा रई सखुआ अतख़ा नू इदिन चिअर की या इदी गने जब धरती पूजा मनी तो चाला आयो तुरंत पत्तारी काली और असन चाला आयो गही आशीर्वाद मनी काली। बहुत सारे एम्है पूजा पाठन अनाप सनाप बअनर, लेकिन नम्है पूजा पाठ एकदम बिल्कुल शुद्ध और पवित्र पूर्वक मनी। पवित्र भाव, पवित्र तन, पवित्र विचार, पवित्र पूजा, एकदम बिल्कुल ही प्राकृतिक स्वभाव के अनुसार ई पूजा से बहुत खुश मनी। से ले एड़पा परिवार होरमर के सुख और शांति और समृद्धि, उन्नति, तरक्की भी ख़क्खरा लगी। ई पूजा नॉर्मल पूजा मल्ला, बहुत ही शक्तिशाली पूजा है। एकासे पूजा मन्ना दिन एदा। जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो गो। जिया निंग्है पुपुले का भला काया निंग्है पुपुले का। हे चाला आयो। हे चाला आयो। हे धर्मे। हे धर्मे। एम अक्कुन। एम अक्कुन। चाली नू। चाली नू। निंग्है नामर की। निंग्है नामर की। चाली नू। चाली नू। झंडा इजता लगदम। झंडा इजता लगदम। एम्है। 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 झंडा इजताना। झंडा इजताना। पत्तर के और। पत्तर के और। मनेश्वर उराँवस की। मनेश्वर उराँवस की। सुनीता उराँव की। सुनीता उराँव की। एड़पा चाली ती। एड़पा चाली ती। दव से। दव से। धरम गही। धरम गही। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। भुवनेश्वर उराँव गही एड़पा चाली नू। भुवनेश्वर उराँव गही एड़पा चाली नू। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। जिया लगदम, अम्म जिया लगदम। अम्म जिया लगदम। अम्म जिया लगदम, अम्म जिया लगदम। अम्म जिया लगदम, अम्म जिया लगदम। प्राकृतिक अतख़ा गने अम्म जिया लगदम। प्राकृतिक अतख़ा गने अम्म जिया लगदम। सिंदरी जिया लगदम, सिंदरी जिया लगदम। सिंदरी जिया लगदम, सिंदरी जिया लगदम। रोग दुखन होरमिन तरकुटी ननके। रोग दुखन होरमिन तरकुटी ननके। पूंप चिआ लगदम हँसी खुशी प्रेम भाव चिके। धूप चिआ लगदम हँसी खुशी प्रेम भाव चिके। तीखिल चिआ लगदम अन्न धन बढ़ोतरी ननके। तीखिल चिआ लगदम अन्न धन बढ़ोतरी ननके। चाला आयो, चाली चिअर की, चाली नू शक्ति झंडन इजता लगदम, झंडन ती एमा गे सुख शांति समृद्धि और उन्नति तरक्की चिके। स्वागतम, स्वागतम, स्वागतम चाला आयो। स्वागतम, स्वागतम चाला आयो। हे चाला आयो, स्वागतम, स्वागतम। हे चाला आयो, स्वागतम, स्वागतम। हे चाला आयो, स्वागतम नना लगदम। स्वागतम नना लगदम। स्वागतम नना लगदम। अरे चाला आयो, झंडा नू शक्ति चिअय। हे चाला आयो, झंडा नू शक्ति चिअय, भक्ति चिअय। शक्ति चिअय, भक्ति चिअय। जय चाला आयो, जय चाला।